और के करूँ माँ, एकली नै धंधा फूकणा पड़ रहा है। बेरा कोड़ बर क्या रही हूँ घेर में। तो नू मानदे तो कोनी। कोई ना, किमे ना किमे राह घाट काढणा पड़ेगा इनका, नू ना मानना ही है। तू तो राह घाट काढेगी कि ना काढेगी, बेरा नी। ए माँ, ठीक सै, बाद में करूँ तेरे धोरै। हाँ, अड़ै चुगली करण ती आई है के घेर में तू अपनी माँ तै, हैं? किसकी चुगली कर दी? लाग रही है, तू काम खातर भेजी थी, मैं सारे कुणबे के टिक्कड़ पा कै आई, तेरे पे घेर का काम कोनी बणै इब ती। तो करण लाग रही, झाड़ू ए काढूं थी और आराम तै ना बैठी। यो झाड़ू काढे थी, फोन पर लाग रही थी रे। तो फोन तो गेल की गेल ठा नी लेऊं, आ गया मेरी माँ का। जान बूझ कर लेके आई है फोन नै घेर में, ना तो घेर में फोन का के काम है? फिर घर नै के काम? मैं तो याड़ै है, मेरा फोन घर नै। तू तो जाण का सै घेर में, कदे घर का कोई काम करना पड़ जा तन्नै, कदे कोई लत्ते धोणे पड़ जा, कासण मांजणे पड़ जा, प्रेस करनी पड़ जा तन्नै। घणी ना टडावै, ठीक सै, तेरा बराबर का काम करूँ सूं। क्या का बराबर का? तड़के के नै के काम करया है? घेर का कोनी पूरा पाट लिया तेरे पे, हैं? पाणी मैं ले आई, रोटी मैं पो आई, साग सब्जी मैं बनाई, चाल के जूठे डोबरे पड़े हुए मांज ले। मेरा बस का ना सै काम करना, और तन्नै कही थी घर का तो मैं करूंगी, घेर का तू करिए, इब क्यों रोण लाग रही सै? अच्छा, अपने फायदे की बात तो तेरे याद रहगी, और जो सही में बात हुई थी उन्नै भूल गई तू। माँ नै के कही थी, अक साग सब्जी तू बनाओगी, रोटी टुक्का झाड़ी बुहारी घर की कासण मैं करूंगी। तो ये सब्जी मन्नै बनाई है आज, तो कासण तू मांज चाल के नै। ठीक सै, जै या ए बात है ना, तो गोबर गेर आई पाथ ले जाके नै, मैं आप धो लूंगी बर्तनां नै। आग लाणी है मन्नै गोबर में? तो मन्नै आग लगाणी तेरे बर्तनां कै, धो ले जाके नै। के हो गया? क्यां तै रामायण मचा रखी सै त्योहार का दिन है? तो रामायण तो या मचा रही है माँ, बता घर तै आई है, बोला रांधण खाण मचा रख्या सै। तो ठीक आई हूँ घर तै, अड़ै लाग रही अपनी माँ की गेल्यां फोन पे बात करने, चुगली चाटी करण लाग रही। बेटी, फिर भी तू बड़ी सै, तू समझ जा, इसनै कोनी लखण इतणा भी। हाँ, इसनै लखण सै, घेर में आके लड़्या करें। अच्छा, क्यां तै कोनी लड़ै? काम करदी क्यों टलै है तू फिर? ठीक, ठीक कह सै बेबे, कोड़ बर आई थी तै, के काम सै? यो काम तो पहली भी बण्या करदा, तै ना आई थी जिद। सही कहा है माँ, फिर मैं आराम तै बैठ जाऊं, थम ए कर लियो। बस तो चाहवै न्यू सै, अक तन्नै मौका मिले बैठण का। घेर का काम आधे घंटे में निपटा के घरां जा लिया करती मैं। और काम कर ले। 1.5 घंटा हो गया इसनै आई नै अड़ै। देखिए ना। घणी ना बैंडै, ठीक सै माँ, इसनै खुद कही थी, अक घर का तो सारा काम मैं करूंगी, घेर का तू कराइए। जब घेर का करण लाग रही तो रोवै क्यों सै या? तो काम ए ना बणेगा तो रोण की कौणसी बात सै इसमें? के हो गया रोण नै? रोणा, रोणा। फिर आई क्यों है या? बोला जाके डोबरे धो ले। मैं क्यों धोऊं? इसका काम सै, आप करेगी। छोटी ए मांज्या करै, ठीक सै, बड्डी ना मांज्या करै। तेरे जूठे इस पे मंजवाओगी? के बात? सही है माँ, इसकी ओड़ बोल ले। ले, अरे इसमें ओड़ के होगी? म्हारै भी थी जिठाणी तो। तो न्यू ए कह दे माँ, घर का तो मैं कर लूंगी, अर घेर का या कर लेगी। मिल बांट के करे, ठीक सै। काल सांझ नै तू न्यू कह के खड़ी हो जाए, भैंस मन्नै दूध ना देती, रीना का हथळ सै, धार किन्नै काढणी पड़ै है। तो फिर हथळ क्यों करी थी? अच्छा, हथळ क्यों करी थी? तू पाछै आई है, पहले की मैं आ रही सूं। सुण जे, सवेर का या काढेगी, शाम का तै काढेगी, हथळ ए कोनी होवै या। मिल बांट के करेगी, एकली ना पीवै या, पीवै तू भी सै। देखिए ना, करेगी घेर घेर का या, घर का भी करेगी। खत्म मेरी आज तै वे बात। आई बात समझ में? ठीक सै बेटी। मैं ना पिसूं एकली। ठीक सै, एकली या ना पिसै। सोचै ना बात नै, काम करे तो काम बणेगा। तो करण तो लाग रही मैं, और क्यूकर करया करें? काम ए कर ले रे, तो क्यां नै ये रामायण चाल रही है रे? 2 घंटे हो गए तन्नै आड़ै बैठी नै, सारा काम करे या घर का। माँ, घेर का काम बस होए गया था, या झाड़ू रह रही थी, इन्नै काढ के घर नै न्यू आऊं थी मैं। अर तन्नै तो इसके मेर आई जा सै, तेरे बेटे की बहू मैं सूं, या कोन्या। ले, अरे बेटे की तो दोनों ए सो, थारे मन में पाप सै यो, मेरे कोनी। अर तो ले भारी भी आदम छोड़ गई, काढी जागी जणा ये बुढंगड़। लखण तो सै कोनी किमे। किसे का ना बेरा, कितनी जिंदगी सै किसकी। बस आवागमन लाग रही सै। हाय धन, हाय धन लोगां के लागी रह सै। पर के लेके जाणा कित? सुणै सै के? एक गिलास पाणी ल्याइए। ला बाबू, माँ तो कोनी घर नै। किन्नै गई वा इब? घेर घार में जा रही होगी। भाई, सतबीर कान्ही गया था, तन्नै बेरा सै भाई वो। यू सोण सामण करे बस के हो जा बाबू? भाई गोडा मोड़ के आया कर जी, हाथ धोया कर बेटा। अच्छा। हाँ। राजू तो। और? वो गेल नहीं आज जां तने? गेल तो भाई मरया पाछै कौन आवै सै? कोई आया सै? बाकी बाबू उम्र तो अच्छी हो रही थी इसकी। भाई उम्र तो सारा गाम में बड्डा वो ही था, 105 साल होगी थी उसकी उम्र, थोड़ी कोन्या। और भाई जाया भाई। घेर में जाऊंगा उड़ै उसमें। भला आदमी था भाई। भला आदमी था वो। ब्याह शादियां में, वाणे ठाणे में भाई, बड्डे की मान होया करती ना। हाँ। 50-100 रुपये दिया करें, उसे दे के आंदे। उसने भाई आदमी कदे गोज में ना घाले। मतलब पूरा गाम में वो बड्डा था? हाँ, वो था। नु ले धर्म में लगते मंदिर में दे देंदा, कदे भाई और क्या है, मैं बालका बुड़का के नुई, बहुत बढ़िया आदमी था भाई। फिर बाबू, यो ओहदा तन्ने मिलेगा? यो ओहदा हमने मिलेगा, इतने बेटा हमारा काम बन लेगा, कड़ा इतनी उम्र जावांगे। हाँ, तेरे तो बड्डे और भी तो सै। घणे सै बड्डे। फिर नहा तो ले। अरे नहा ल्यूंगा भाई, आया सूं दूर। नहाण ने का बूढ़ा गेल चिप रहा मेरे यार, ओड़ा पाणी का एक लोटा खिंडवा दिया। अरे फिर गोडा मोड़ के आया है। भाई ले नहाऊंगा, लत्ते लत्ते बदल्या कर, की बात कोन्या। अच्छा। हाँ। ये तूफान में लेके हो गया और समरसीबल चलानी थी। तो फिर मैं चला आऊंगा भाई। मैं जाऊँ हूँ बाबू, इतनी चला के देख ले। हाँ, जे नुआ पाणी देवगी ना, तो उसने बुला लिया हटके ने, 2-3 फुट और नीचे ले जावांगे। आड़ा पाणी तो कौन देंदी है, बता। बे देख, पूछ लियो भाई, देख, घर घलवा लियो बात की। इसमें फिर बोकी बाकी मार के देख लें बोर में। फिर बिना पाइप बोकी का के फायदा होया? या बात भी सही कह है। तलन तो सरकाना चाहिए पाइप है, खाली बोर थोड़ी चलेगा। फिर काली ने कह के आऊंगे, कर देगा, ठीक है। माँ चला के देख लियो नाली में। देख ले तो भाई। तू कर ले कोशिश, और जे ना बनती दिखे ना, तो मेरी 2-3 दिन की छुट्टी सै भाई त्योहार पे, मैं सत्ती ला के करवा दूंगा। अरे या बात ध्यान ने को रही ना, छुट्टी सै तेरी 5-4 दिन की। एक बार उन्हें घेर में जाना है। भाई नू करिए बेटा, तेरी बुआ का सीधा दे के आना सै। जा भाई, त्योहार सै। बुआ का सीधा दे के आना की? हाँ। बाबू, हिसाब से तो देख बनता कोनी, यो गाम में बड्डा आदमी मर रहा है, और जे तू कहे है तो ले। अरे बावला जी, मन्नू का दी 105 साल के थोड़ी हो सै, फूल फाल अर फूलने फालने रे नरे, उधर बाजा बजा के ले गए उसने, उसका तो ब्याह ही कर दिया, नो समझ ले, ये काज होगा बहुत बढ़िया। इसमें की आंट ना लाग्या कर, जवान जून मौत हो जाए ना, उसकी आंट लाग्या कर। बाबू, एक बात बता, घर तक तो माणस गया, और फिर ये गिरड़े डंडन लाग रहे सै, के खर्चना बता, के लाग रहे सै? मानू सूं भाई अशोक, घर तै आदमी गया सै, वो तो बड्डी उम्र का कहूँ रे, सब क्या ही ठाट बाट थी उसके, नु कहा करे, फसल हो है ना, पक्या फसल बेशक काट लियो, काची फसल काटे ना, उसमें दिक्कत होया करे। बाबू, मन्ने कोन बेरा ने, या थारी काची पाकी फसल की हो सै, बोले वो हो गया, वो हो गया। सुनो के, काम है कि भीतर ना आइयो। इसका के सांप लड़ गया? जा भाई जा, बालक बोल रहा। बाबू, चाय बनवा दूंगा, डट जा। पानी भी कटवा दूंगा, नहा लिए। पहले तो बड्डी बहू गई सै, भाजम बात छोरा बुलाया सी, भैया बोल रहा छोटनी बहू। के बात होगी सी? के हो गया? तन्ने के बेरा के हो गया? देखा है ना, सारियां ने बस काम काम की पड़ी रहवे है। काम में खातर बन रहे हैं क्या हम दोनों जने? हैं? वो साहब जी बनया बैठा, उसने कह दे, ओए, कड़े जा था तू पाइप ने लेके? करड़ा काम हो गया भाई। उसने के बेरा उस समरसी चलाने का, कनेक्शन मन्ने करने और उसका पानी पूरा करना जरूरी सै। ना तो इसने बेरा कुकर के काम होगा, ना इसकी बन्नो ने बेरा। चाहे तो तन्ने बेरा, चाहे मन्ने बेरा इस घर में। क्या खातर काम में करते हैं क्या हम? तू देवी है के? तन्ने पूजा आड़े बिठा के ना, अरे ये लगी तो काम करे कर दी यार, क्या खातर माच रही है तू? मैं क्यों हूँ देवी? देवी तो वा ल्या राखी है रे, अशोक वाली बहू। मैं तो नौकरानी हूँ इस घर की। इब्बी भी घेर में बट बट बाजन लाग रही थी अपनी माँ का आगे। फोन कर रही थी उड़े, अर बहाना के लेकन जा रही थी, घेर का काम कर के आऊँ, डांगरा की छानी कर के आऊँ, रोड़ा लाग रही फोन पर चुगली करण। बर्दाश्त होगा के नू? घर पाटण की बात ये होया करे, इसने नूण खिंडा दिया, इसने पानी कोन लिया, इसने भांडे कोन मांजे रे, के छोटी छोटी बात सै। अर काम करना तो के तू माड़ी हो जाएगी? क्या तै सारी उम्र धंधा मन्ने ही पीटना लिख रखा है के मेरी किस्मत में? या ना आई थी जब भी मैं करया करती, इब या आ रही है, इसका जूठा डोबरा मैं मांज दूं। अरे कर लेगी फिर, तू एकली क्यों मांजण लाग रही यार? मैं तो कोई देखूं बढ़िया काम का लगी दिखे सै मन्ने तो, जिसा बना उसा कर ले, सब पर बराबर कोनी बण्या करे है। अच्छा, तन्ने बोड़िया का काम दिखा है, मेरा काम कोन दिखदा तन्ने? तन्ने मैं कोना दिखती, मैं दुखी होई और कोन दिखती के तन्ने? पर ना, बस वो बोड़ी यार, वो तेरा भाई, ये दो दिखे तन्ने। करड़ा काम हो गया भाई। एक तो इन कड़ियां में को लिकड़न लाग रही है, मामे बह रहे हो जित भी ऊंचा बोल रहा है। अरे सुणन लाग रहा कि मैं प्यार तै बात होया करे, कह दूंगा मैं उसने, अब बुढ़िया थोड़ा बहुत और काम में हाथ बटाए देगी। हाँ, या बात पहले कह देवे तो मैं कड़ियां में ना लिकड़ूं। हैं? इब्बी भी तो बोल्या। ले तेरी जगह बर्तन भांडे मैं मांज दूं, तू आराम तै बैठी रही इस बेड पे। मेरे लेखा कोई मांजो, काम होया पाना चाहिए मन्ने तो। तड़के तड़के सिर नहीं होया करे हैं। ये होया करे। लोग तो काम के चिमट रहे हैं और थारा रोना पड़ रहा है। कौन चिमट रहा काम के? तू और मैं। हैं, वो हांडे पैंट और बुशर्ट गाडे साफ बण्या, छुट्टी आले दिन भी न्यू कोनी एक आधा काम में हाथ बटवा दूं मैं। मन्ने तो जे 7 किल्ले और पा जाने, तो उन्हें भी कोनी हालण दूं। इंसान का सबसे उत्तम कर्म हो काम। तेरे तो भाग में ये लिख रखे हैं किल्ले, ठीक सै, माटी में माटी होना और मेरा गोबर में गोबर होना। बैठ जा आराम तै, मार ले लोट, थक गई होगी, मैं कर लूंगा तेरा हिस्सा काम। थक तो गई है, काम करण आला थक्या ए करे फेर। धंधा पीट दे बस इनका। दबेल ना सूं मैं, ना तो तेरी भाभी की अर ना तेरी माँ की। भाज के ना बड़ री इस घर में। अरे तन्ने कुण कहवै है तू दबेल बण के रह? अरे तन्ने कुण कहवै भाज के बड़ रही है? बात सुण, काम तो बांट के करणा पड़ेगा। अर तू भाभी कन काम करा, अच्छा लगेगा के? तो मैं करण लाग रही काम है, और कितना करूं? मेरे पे जो बणै है ना, और जो मन्ने करणा आवै है, वो मैं करने लाग रही सूं। पड़ोसियां का ना बणै मेरे पे। अच्छा, करणा आवै है। अरे जो ना करणा आवै, सीख ले उसके ने। तो सीखण लाग रही, और क्यूकर सीख्या करै? नू कोई नू ना बताया करै अक यू काम तू एकली कर, एकली ने कोई काम ना आया करै, गेली बैठ के सिखावेगी ना, तो सीख्या जावेगा। बाळक सूं इबे मैं। हो, जमा ए दूध पीती है तू, बाळक सूं मैं, बस इस बात नै अड़ाए खड़ी हो जा है। अरे तू कम तै कम न्यू सोच, मेरी नौकरी में घर खर्चा चल रहा है, हैं? अर वा खेती बचै है, वा न्यू की न्यू बचै है। अर किस खातर करें ये? अपणे खातर है। तेरी नौकरी में तो घर खर्चा चाल जा है, जो उनका खेती का वो कित जा सै, देवै है के हिसाब एक आधी बै? अरे हिसाब क्यां खातर लेणा है, ये तो माँ अर बाबू बैठे। सही सै, माँ अर बाबू बैठे, उनका ही भरोसा बैठे रहियो। कल नै है ना, न्यारे पाटण लाग जांगे, जब के बांडा होगा तेरा, कुछ ना आंदा है, नुए हाथ मलदा रह जिए। एक बात बताऊं, घणी आगे की मत ना सोच्या कर तू। आगे की सोच के चलना पड़ेगा, जब ये घर बसेगा, नू ना बस्या करै घर। हाँ, इसी टाबरां की लैण लगा दी तन्ने, आगे की सोचेगी तू। टाबर भी होवेंगे। अरे अब बिना टाबरां के रहेगा? मेरी सासू की जमा नहीं माने, मैंने कुछ बखेड़ा करके रहेगी इस घर में तू। हाँ। बखेड़ा तो उनने खड़ा कर रखा सै। जब घेर में राम राम तै जा रही थी मैं काम करने, तो उनने क्या जरूरत थी पीछे पीछे जाण की? अक मैं घर ने ठा के ले जा रही थी, ओड़ै जाके दादी नू कहै सै, डोबरे फोड़ ले जाके ने। मेरी माँ ने कौन सुनी होगी? मेरी माँ का फोन चल रहा था उस टाइम। अरे तो फिर के थानेदार का फोन आ रहा था? तेरी माँ का ए तो फोन था। फिर कह दे अक मैं पाछे बात कर लूंगी। अर बात करया करें हैं न्यू टेम लाग जिद, काम के टेम पे बात ना करया करें। तू घेर में काम करण गई थी या कुछ बात करण गई थी? करण तो काम में गई थी, फिर बीच में फोन आ जा, ठावे भी कोन्या के? हाँ, उस फोन ने सत्य राख्या कर तू, ये पल्ला का बांध के ने। फिर तेरै न्यू शर्म कोनी, अगर मैं घेर में जाऊं सूं, या फिर खेत क्यार में जाऊं सूं, या फिर बाड़ा गितवाड़ा में जाऊं सूं, अरे फोन का के काम सै तेरै? घर ना फूक दिया कर उसने। के बात है? फोन नू ना दुआ रखा के घर ना फूक दूं। ये मेरी माँ का फोन आ गया, के इमरजेंसी होगी। और मेरी बात सुन ले, तेरी भाभी ने समझा दिए, आगे तै मेरे तै नू बोलगी ना, तो मेरा कुआं ना कुआं हाथ उठ जाएगा। पहला बताऊं सूं, कदे फिर बाद में खिच खिच करो। फिर तू भी सोच लिए, जब उस टाइम हम कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ, सुखी चेतावनी सी देखी जा या। सारा आंगण कच्चा पड़्या सै, सारा धूळा में धूळ हो गया। देख किसा जिम गया रे दाता पे। मैं तो तेरी बाट देख के आया गया। क्या हो गया? आंगण साम रहा था, सारा धूळ में धूळ हो रही थी। वो बहू भी भाजम भाज गई, फिर छोरा बुला, नू ही छोटनी, के बात होगी? के बताऊं स्याणा, काम न लेके डांडा बाजण लाग रह्या सै। अर आज तो काम तो देखी बाळी, छोटनी बहू इसा तीर मारगी, काळजे में खटकै सै वो जमा। तीर मारगी, इसा के कह दिया? बोल्या तन्नै मेर तो आवै सै रीना की, अर बहू बोल्या मैं सूं तेरी। अरे बहू तो दोनों ही सो। इसने इस बात का तो कोनी बेरा अक मरती बरी या बाहण वचन दे के गई थी अक बेबे जाम दिया मन्नै अर पालिए तू। तो मन्नै पाल राख्या, क्यूकर दूर कर दूं बता मैं इन्नै? अरे फिर मौसी भी तो माँ ए हो सै, फर्क थोड़ी हो है, समझना चाहिए। इस बात का इसने तो कोनी बेरा। या तो एक मिनट में चाह रही है कि इन्नै तोड़ के न्यारे कर दे। मन्नै तो कोई फर्क कोनी कर राख्या। या काम न्यू कोनी करदी, यो काम मैं करूँ सूं। पहले भी तो बण्या करदा वो काम, कदे नी रीना न्यू कही अक मौसी तू यो काम न्यू कर ले। मन्नै करया, इसका आंदे ही साथ ये के होण लाग गई। तो हमने फर्क करके करणा के सै, म्हारी औलाद सै दोनों, बता। बेरा कोनी किसी दिमाग हो जाए इनका। फिर तू क्यों माड़ा मन करे, की बात कोनी कह दी तो, टाबर सैं अपने। टाबर कोनी स्याणा, आज तो या बात कही, कल और भी किमें चाल लेगी, फिर मैं क्या बड़ूंगी? मैं तो भीत बिचाळै अर खोद बिचाळै आगी। उसकी कह दी तो मरगी, इसकी कह दी तो मरगी। न्यू कहा कर, किमे कहा सुनी हो ना परिवार में, तो उस परिवार ने पहले ही समझा दे तो ठीक रह सै। तो समझा देंगे, किमे बात कोन्या, हो जा छोटी मोटी बात है, इतना रंज ना मान्या करें। और ये ढाल की तो बात कहनी ही नहीं चाहिए, बता इन्ने। ठीक सै। आ जा। चल तो फिर। आड़ै तो कर दिया था घेर का, थोड़ा ही रह रहा था, चाल इब रोटी घाल दी। यो पिलंग भी तो भीतर घाल दे रे, बाहर तपैगा सारा दिन यो। यो आला था, मैं सूख जाएगा थोड़ा सा। अरे तन्नै बेरा है यार सारी बातां का। इब यार 3-4 दिन की छुट्टी मिल रही त्योहार पे, अर को घर तै लिकड़्या जा नै, कई काम हो जाए हैं। अर फिर कौन सा नहीं यार, फिर तम तो बैठो ने, तो तम वही बात करया करो। काट फांस मत करया करो किसे की। हाँ, ओए, ओए। हाँ, अरे डट, एक बार तेरी भाभी आ गई, इस तै मैं बात कर लूँ, के कहोगी मेरा बोल। अरे कोई सामान मंगाती होगी दुकान में तै। काट दे, सुन ले मेरी भी। यार, न्यू तो देख ले किसका फोन आ रहा है। बाद में कर लिए बात। ठीक है भाई, ठीक है, मैं इस तै कर ल्यूँ बात। मन्ने बेरा भाई, 1000-2000 का तो पटाख सही हो। हाँ, हाँ, के हो गया? इस फोन में लाग्या रहिए, और ना दिखे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है। इब घर में के चाल गया? के चाल गया? वो तेरा आला भाई सै ना, ट्रैक्टर लेण की कह है, वो भी जो किल्ले हैं ना, उन पर लोन ठा कै नै, और बाबू नै गद्देणियां भर ली। किल्लां पर लोन लेके? पर मन्ने बाबू ताई न्यू कही थी, बाबू मन्ने 20,000 रुपये की जरूरत सै, वह दे दे। गद्देणे नाट गया कि प्रदीप ने ट्रैक्टर बहुत दिवा देगा। बढ़िया सै। इब नुए खड़े खड़े देखे जाइयो, वो ट्रैक्टर ले जाएगा और वो किल्लां पर लोन मिल जाएगा। थारे धोरै किम्मे कोनी रहंदा सै, नुए तो पहला समझाऊं थी और नुए आज समझाण लाग रही सूं। जब देख रेख कै चालैगा ना इस घर नै और खुद कहना, जब ढूंढ बसैगा ना, किम्मे कोनी हाथ आणा। बैठ, बात बता दूं, तन्ने पक्की सुनी सै के? हैं? कान साफ सैं मेरे, खराब ना हो रे। जमा दाऊं सुन के आई सूं। जमा नू मीठा मीठा बोलण लाग रहा था, बाबू ट्रैक्टर चाहिए है। अर जब कहंदा हो, एक बात और, नू बोला किते तै ल्या कै नै दे दे ब्याज पर रपिये। बाबू ब्याज तै तो नाट गया, नू बोला किल्ले पड़े सैं, उन पर लोन ठा लेवांगे। अर जो किल्ले डिग गए ना, किम्मे कोनी रहंदा अपणे हाथ। स्याणी, बात तो सही कह। मैं तो सारी ये बात ठीक कहूँ सूं। रुक जा यार, देख। हाँ, ये भी रुके जा। जब सर पै को सबके में फिर जाएगा ना, जब कहिए। अरे मैं तेरी हाँ रखूंगा, रुक जा, दे डांट ले। कद रखेगा? जब सबके में चला जाएगा, जब रखेगा के? अड़ोसी पड़ोसी सुन ले। सुणन दे, घर का तो आड़ै नास होण लाग रहा है, इन अड़ोसी पड़ोसियां की पड़ रही सै। अरे जिद मैं न्यू कहण लाग रहा हूँ, मैं कर लूंगा बात माँ से। कद कर लेगा? जब किल्ले बिक जाएंगे, जब के? अरे 2 मिनट तो रुकेगी। हैं? 2 मिनट तो रुकेगी। गात तो सिलाई होण दे एक बे। सिलाई लाग कोनी रही, मेरे तो आग लाग रही सै गात में। क्यूकर वो लोन ठावेंगे और उसने ट्रैक्टर दवावेंगे, और तो 1 रुपया मांग ले सुसरा, वो भी कोनी, और उन्हें ट्रैक्टर दवा देंगे। आग नहीं लगेगी के भीतरले में? मेरी पतिव्रता नारी, तन्ने रुपये मिल रहे हैं ना तेरे ओढ़ण पहरण खातर। इब ना, यो जो घर का मैटर सै ना, यो तो मेरे पर छोड़ दे, ये मैं देखूंगा इसने। तेरे पर छोड़ छोड़ के तो नाश करवा लिया। अगर जमा ए किमे कर लेंदी, तो सब किमे तो ठीक होना था। न्यू नहीं, जब तू बोलेगी ना, बेहूदी पटेगी, और तू बोल के देख ले। मैं तो बेहूदी ठीक सूं, कम तै कम हाथ पल्ले किमे तो आ जाएगा। मैं तो न्यू कहूँ सूं, जब मीठा मीठा बोल के तेरे बाबू ने या तेरी माँ ने कह दे, अक म्हारा हिस्सा दे दे, म्हारा किल्ले नाम करवा दे, जब बे किमे हाथ में आओगा ना, तो घर में बैठ के दोनों जने नुए माखी मारांगे। न्यू माखी ना मार दूं, ये तो तोड़ा बनेगा। और तू जा नीचे, मैं आऊं सूं, नहीं तो चुप चुप नीचे न हो ले। समझा करे, नहीं तो न्यू सोचेंगे, देख रहा तो आए हैं दोनों को दोनों। तू चल खड़ी होगी। साइड दे ही आ जा, कदे आड़े आऊं मैं दोबारा तो फिर। आया, आया, इब तो मन्ने बेरा लग गया, हाँ, कि ये कौन सी चाल पे चल रहे सैं। वैसे इन्हें तो वो है, वो दिखे है, और किमे दिखतो है ना। नहा ली के माँ? नहा ली बेटा। ताल ताल में कूड़ा ले जाणा है, ध्यान ना रहे, अब तक घाल ले जाऊँ। के हो गया तो फिर? घेर का करके आई हूँ। ठीक सै। रीना? हाँ? कांति कित गेर आई? गेर का कोनी आई माँ। तो? काढ़ के धर राखे, वो टूट गया था हफ्ता क पहले कान का, तो ठा के धर दिए। और ये नकली के पहरे ना जाते, मेरे तो जब लाग हो जाए। तो फिर बता कोनी सके थी बेबे? और कै दिन हो गए तने नंगी बुच्ची हांडदी ने? बताई थी तेरे ले बेटे तै, वो न्यू बोला, इब मन्ने ट्रैक्टर लेना है, उसका जुगाड़ कोनी हो लिया, इब तेरी टूम कड़ तै गड़वाऊं मैं। तो इसमें गड़वाण का के था, इसमें घलवाणा ही तो होगा किमे। आ तो ना तो उधर टाइम था, ना उधर को गिन्नी थी। मैं बोली, माँ ठीक सै, तेरा ब्योंत हो ना, जब करवा दिए। कोई बात कोनी बेटी, तेरे बाबू तै करूंगी बात, वो घलवा के ल्याओगा, उसने ना लागे टेम, ना तो कदे लाग गया और ना लागे। देख ले माँ, बात करे तो ठीक सै, ना तो मेरे तो न्यू थी, अपने घरां जाऊंगी ना कोया ना कोया, जब मेरी माँ तै दे दूंगी, वा करवा ल्याओगी सुनार पर ठीक, पर तू कहवै है तो ले कर लिए बात। क्यों बेबे, उनने के ठेका ठा रख्या सै? ब्याह दी ठह दी, अपने घर न रो, टूट फूट हो जा तो घर के समरवाओ। हो री सट, तेरे बाबू बनवाए ल्याओगा नई। के रोज की रोज फिर टाके लगवाए, फिर टूटदे हांडेंगे। अब फिर कलेश होगा माँ, नए नोए अंत रहने दे, मेरे जोन से सहन है, वे ठीक करवा दोगे ना, वे बड़ी बात सै। किसका होगा कलेश? वा करेगी एक आ रही। ए, उसने तो मैं आप देख लूंगी बेटी, क्यों भड़क ले रही है तू उसकी? ए, घेर में जाऊं सूं मैं, चाट बे के आऊंगी। चाट तो बे दिया, सानी बेऊंगी, तेरा भीज जाएगा। कोनी भाई, बेरा ही कोनी के घर में बढ़ रहा सै, भगवान जाणे। के हो गया माँ? अरे किम्मे ना हो रहा भाई। तो क्या तै क्या थोड़ा दबाव हो रहा, तू तेरे लिए बता दे। बस ओला दबाव की बात सुण ले भाई माँ। न्यू कोनी पार पड़ै? क्यां तै कोनी पड़ै भाई पार, के हो गया? तू न्यू बता दे, उन किल्ला पर लोन लेके ना उसने ट्रैक्टर दिवाण लाग रही है, हैं? उसके कर दे तू सोने के पाए, फिर ना तन्नै तेरी औलाद खातर किम्मे ना दिखता। रे सत्यानाशी, काले मुंह वाला, के बोलण लाग रहा सै? तेरा भाई सै वो, मौसी का बेटा। आज बड़ी कह दी तन्नै या बात, आज तै पहले तो तेरे मन में फर्क ना आ रहा था यो। हो रहा मौसी का, ठीक, कोई मौसी का कोनी। अरे न्यू बता दे, कही किसने तेरे तई? उसने भरी है ना, लाल लुगड़ी आली नै। हाँ। हांडी जावै पर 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 पर। माँ, वो ठीक हांडै है, मन्नै तो बेरा ही लग गया है, अक मेरा नाश होण लाग रहा सै। बेटा, माँ नै है ना, बेटे भुंडे ना लाग्या करें। माँ के आगै चाहे कहे भी हो, सारे वही बेटे प्यारे लाग्या करें। इन बहुआं का मन में फर्क आ रहा सै। हाँ। अरे रीना नै तो या बात कोनी कही आज ताईं। हाँ, रीना क्यों कहेगी? उसका तो सब किम्मे बणन लाग रहा सै। के बण गया? आज उन्नै ट्रैक्टर दिया हो, तड़कै उसकी छाया बणा दोगे, तड़कै और किम्मे हो जाएगा, तड़कै टाबर हो जाएगा, ठीक सै स्कूल में जाण लग जाएगा। अरे मेरे धोरै के रह जाएगा? मेरा तो खड़ा नाश हो गया। तेरे धोरै सब किमे है बेटा, के कोनी तेरे धोरै, न्यू बता दे। अरे यो भीतर का मैल धो ल्यो, क्यों कुंडी बणा रखी सै इस मैल की? काढ के फेंक दे इन सड़न पर। हाँ, ले आऊं 1 किलो सरफ है, ठीक सै, और लगा ले नल की, धो ले मुंह में लगा के। भीतर का मैल धो ल्यो, दूर आ माँ, भीतर का मैल। जब बात करै तो हिसाब सर की करै, ना बेशक टाल कर दे 21 बार। बेटा, ट्रैक्टर आओगा, खेत बाहोगा, फसल होवेगी, किसके काम आओगी? घर में ही आओगी, वो के न्यारा बेच के खाओगा रे? अच्छा, हैं? ट्रैक्टर आओगा, उसका नाम आओगा, ठीक सै? अच्छा, जमीन है दोनों की, और लोन लेगा मेरे लिए जमीन पे भी, कुड़की करवाओगा कुड़की। किमे ना कुड़की करावै, जैसी हो नवा बहू, कान्हा तै एक महीना हो गया सै ना, हांडदी न्यूए, जणू कह दे मेरे बाल बनवा दे नए, फिर भी बात या कही सै, ना माँ, हाथ है ना टाइट चाल रहा सै, कोई बात कोनी, किमे ना मन्नै तो जाडा लागै, वो इतनी इतनी सोचै, और थारे मन में इतना वो। रहण दे, रहण दे, ना इंग्लिश की माँ बणे, टाइट चाल रहा, फलाण ढिकड़ चाल रहा है। अरे के कह्या करो, जो आदमी मत वा सोच। बस रहण दे, रहण दे। तन्नै तो रीना दिखै सै, न्यू कहूं सूं, इन बाली डांडियां तै काम कोनी बणै ना, हाथ पायां तै काम बणेगा, जब करै तो, फिर करै कोनी। बाली डांडी नै भाई तन्नै कोसे दिन उसकी हमेल गड़ा दी, और तेरे मन में फर्क सै, उनके मन में फर्क कोनी बेटा। चाहे आज कुहा ले और चाहे फेर कुहा लिए। आई तो न्यू थी, शायद घड़ी आराम करूंगी, गेल गेल हो रहा बाछड़ी की ढाल। हाँ, जाऊं सूं घर नै। तो एकला रहणा पसंद करोगे। बस, बस। ये भी ले, न्यू कह्या करै कसूर आला तो जमा ए उठ के चाल्या करै, और उठ के चाल पड़ी। मेरी बात का जवाब क्यां नै देणा था? न्यू है, मन्नै तो न्यू लागै है माँ, मैं तेरी कोख तै पैदा कोनी हो रहा, मैं तो पर्ची में लिकड़ेड़ा हूँ, फिर बाकी तोड़ मैं भी करके रहूंगा। ये तो घाम सुहाण लाग गया, घणी गर्मी कोनी पड़ती। किधर जा रहा था बाबू? अरे भाई, कप्तान कान्ही जा रहा था, बणी भाई बात फिर? बाबू, बात तो बण जाएगी, लेकिन पहलां लोन आला काम तो करणा पड़ेगा ना। वो मैनेजर तो कोनी मिल्या। छुट्टी सै के आज की फिर? हैं? छुट्टी छाट्टी तो नहीं है? छुट्टी की बात कोनी बाबू, किधर जा रहा होगा साइड सुइड पे, लोन करवाणा पड़ेगा 6-7 लाख रुपया का। भाई करवा लियो भाई, देख घर में साधन आ जाएगा, भर देंगे किस्तां में, और के करां तो। दिवाली आ रही सै, ऑफर सै जमा, इतने रुपये ब्याज के लागेंगे ना, इतने में छूट जाएंगे। भाई ऑफर में लेके में तो फायदा होए है। फायदा के, सारा ही फायदा पड़्या है। 2 लाख रुपये ऊपर लागे थे और सामान लेवा थे उसके भी गैल है। अरे वो ही सामान है, वो ब्याज छूट जाएगा, वो सिस्टम बन जाएगा। अरे मेरा भाई फिर तो कर लियो काम यो, उसका घर का साधन होया बस ट्रैक्टर, मौज हो जा। इब 700 रुपये ले ले किल्ले के, कोई 800 भी ले ले है, हैं? हाँ भाई, और फिर साको ने बाव है, इब घर की रो, हाँ भाई, कल्टीवेटर हो, सारा बढ़िया काम है। ये फट्टा में मार दे, अगला चालदा चालदा ताऊ बा दिया। किल्ले में तो लिकड़न तै पहले पैसे चाहिए। तो बाबू, सारी चीज ले आवांगे तो 10-11 लाख रुपये लागेंगे। ट्रैक्टर की गेल हर और कल्टीवेटर आ जाएंगे ना, तो बहुत हो जाओगा। ये संज तो पाछे ले आवांगे। बेटा, तेरी बात सारी ठीक सै, मैं तन्नै नू कोनी कहंदा, इब्बे सारा संगर जोड़ ले, सस्ते ले आवांगे भाई, घर के रास हो जाएंगे, किसे के देहली पे कोनी जाणा मांगण खातर। बाबू, एक बार यो लोन वाला काम बन लेने दे, कितना का पास हो, कितना का नहीं, उसे हिसाब तै देख लेंगे। ठीक सै भाई, किमे ना लाग जाए 1-2 दिन, किमे हफ्ता लाग, 10 दिन लाग, किमे बात कोन्या। जब मैनेजर काम का हो ना, तो 3 दिन में पास करके दे दे, टेम में कोनी लागे। तो काम तो भाई मैनेजर ने करना सै, आज ना तड़के करी पांडा छुटाएगा। और इन भीतर लिया और आड़ै कौन सा बड़ा क्यों तोड़ फोड़ करेगा भाई मैं। पी ले मेरे लड्डू, ले थोड़ा और पी ले, शाबाश। सही सै, करी जा धोक पूज, किमे ना देवै तक तयो। फालतू बकवास ना करे, ठीक सै? बकवास भी मैं ही करूँ सूं। हाँ तो तन्ने नहीं करना पड़ रहा ना, मैं कर रही हूँ ना। के रड़ा खतरा है, क्या खतरा ही है? ठीक सै, कर ले तन्ने जो करना है। तू नू बता, हमने जीण देगी के कोन जीण देंदी? जै तन्ने इतना ही सब किमे चाहिए है, तो सब किमे मांग ले, अपना नाम करवा ले। नाम करवा ले? क्यों नाम करवाना मन्ने? मेरी इसी नीत सै कोन्या। नीत सै तेरी, जबे तो तन्ने बाले काट के धर दिए, जबे तो नू कहै है माँ गे, माँ मेरे तो बाले टूट गए, नए बनवा दो। सब किमे अपना ही नाम करवा ले। तो भूंडी शक्ल के टूट रहे हैं वे, एक हफ्ता हो गया। हाँ। देखे मेरे काना में। काल तई तो तू पहर रही थी। नकली थे वे, अर उन तो लाग होगी कान पे। तार के न वे भी धर दिए मन्ने। के बात होगी? माँ ने नू ही कही है ठीक करवाऊंगी, मैं कौन से नए बनवाऊं हूँ? तू नए बनवान के चक्कर में तो तन्ने काट के धर दिए, टूटे कोनी वो। तेरी नीत में फर्क आ रहा है। आई नीत में तो तेरी में फर्क आ रहा है। तेरी में लालच झलकै है, यो तेरी नीत में, ठीक सै? जब तू मेरे ती लाग रही है इस तरह की बात कहने। मैं ठीक कहूँ सूं, गलत ना कहंदी किमे। रहण दे ने, मैं इसे गए बीते खानदान की कोन्या। ओहो। आज कहूँ ना फोन करके ना मेरी माँ टूम कढ़वा के ना भेज दे आड़े मेरे धोरे। तो फिर क्यों खाली कान सै? कह दे तेरी माँ ते। कोनी कहंदी, मेरी माँ देंदी रहेगी धंधा आड़े पिटूं, और जब बनवा भी देगी सासू, तो के बड़ी बात है बता? किमे धंधा ना पीटदी, ठाली पड़ी पड़ी खावे है बस, जबे तो इसी हो रही है पाटण ने। फिर तेरे क्यों आग लगे है? तेरे खसम की कमाई तो खाऊं, मेरा खसम कमावे दिन रात दिहाड़े भरे है, आई बात समझ में? बेरा है जिसा तेरा खसम कमावे सै, सब किमे को तो खेत में लगा दे है, और फिर नू ना देंदा जो फसल आवे सै। क्यों, तू के लाग रही, दादी लाग रही इस घर की, तन्ने देवेगा वो? हैं, माँ बाबू जीण लाग रहे उसके, उसकी लुगाई जीण लाग रही। थाम के लाग रहे सो? मैं भी आगे नाटूंगी मेरे खसम ने, इस घर में चीज लेने की किमे जरूरत ना है। नाट जी, तेरे खसम के ताण चाल रहे हो घर, देखिए ना बात मारे बड़ी बड़ी, काल की आई ओड़िया। तेरे खसम ने भर राख्या होगा यो घर ढूंढ अनाज का। अरे इसे ते स्टार्ट होयो। अच्छा, सुना है, मन्ने भी ले चलना है। के ले आओगी तू? मैं अपनी पसंद की मिठाई लेकर आऊंगी, ट्रैक्टर पे बैठ कर आऊंगी। अरे फिर रांड काम तो बन लेने दे, और ट्रैक्टर एजेंसी तो बाहर तो लिकड़ लेने दे, जिदे लेने देगी मिठाई। जे काम नहीं बना तो फिर क्या करेगी? काम क्या तो कोनी बनेगा, कै दिन हो गए दिहाड़े भरदे ने, आज तो बने जाएगा। बाबू भी तो तैयार कर रखा तने, बाबू ने नाट जाग, बाबू तू रहने दे, तेरी बुढ़िया जावे है। बाबू बिना तो बातें कोन बने। हाँ, मेरे बिना सारी बात बन जा तेरी, बाबू बिना कोन बात बने। ओड़ा गूठे भी टिकेंगे, और गूठा उसे का चालेगा जो मुदई होगा गेल। अक बाबू का गूठा काट के ले चलूं? हाँ, इब देवेगा गूठा काट के तेरा बाबू। माच्छर का दर्द तो उठता भी कोनी, गूठा कटवाओगा। ले जा तेरे बाबू ने, पर मैं नू कहूँ, काम बन जा ना तो कलाकंद ले आइए। उस हलवाई धोरे बैठा दूं तने। खा खा के कलाकंद, कलाकंद वर्गी होगी तू। आ भाई, चाल ना, कोई चाल लगा, वार होगी। बाबू, मैं तेरी ये बाट देखण ला रहा हूँ, ना तो बाहर चौतरे बैठा था तू। अरे मैं भी जा रहा था भाई, कल ये कहाँ जा रहा था। चल तो फिर। कित जाओ सो? अरे वो ट्रैक्टर वाला काम नहीं था के माँ? हाँ, ठीक सै तो बेटा, यो तो काम करण का ही सै। नो सा साधन घर का हो जाएगा, मौज हो जाएगी। सही कह सै। साधन है घर का है। अरे या कोन्या, एक ट्रैक्टर कढवा के ल्यावां, खेती बाड़ी में काम आ जाएगा बेटा। सही है, ट्रैक्टर कढवाओ तो, फिर एक गाड़ी और कढवाओ। गाड़ी? गाड़ी क्या था भाई? ट्रैक्टर तो सौ काम आओगा, गाड़ी के काम आओगी? जी, ट्रैक्टर सौ काम आओगा तो गाड़ी भी सौ काम आओगी। ये बागत जाडे होण लाग रहे सैं, धुंध पड़ेगी, मन्ने भी ड्यूटी पे जाना चाहिए। ओहो, घणी कंपनी भाई, मिल मारा सिटी, हैं? नौकरी करूँ बाबू, ठीक सै, ठाली बैठ के कोन खाता। मन्ने बेरा सै किसी नौकरी करस, किसी के राही चाल रहा सै, ठीक सै? कौन सी राही चाल रहा सूं? सुनारा का सुई ना बेचे। बाबू, बावली बात ना करे ने। हैं? तू तो अपनी औलाद की जमाए मेरे को न बरतदा। तो रासर की बात कर ने। अरे बता। औलाद आली कोसी बात सै, और कोसी मेरे तेरे आली कोसी कर दी भाई वा बात। अच्छा, इस ताईं तो मोटरसाइकिल भी दिवा दी, इस ताईं ट्रैक्टर भी दिवा दो, ठीक सै, इसका एक घर भी बनवा दियो सुथरा सा, सारे काम ठीक हो जाएंगे। मोटरसाइकिल पे के नाम लिख रखा है अशोक, तू भी तो लेके जा इन्हें जब जरूरत पड़े है। देख। कौन देख दी इसने? दोनों आती कढ़वाई थी, बाबू ने तो नू तो कोन कढ़वाई, या इसी इसकी लिकड़ी है। तन्ने कद नाटे था मोटरसाइकिल, नू बता दे, नू कहंदे भाई चाबी कोन देन दे हो, तू चला ले इसे ना। अच्छा, मेरा ड्यूटी पे जाने का टाइम हो ना, उस तो 1 घंटा पहले लेके खेत में घुस जा अगला, आवे कोनी 2.5-2.5 घंटे, इसकी बाट देखी जा मैं। तो ओ भाई, पैदल जावा खेत में। डट जा यार, मेरी बात सुन। नु कहा करे, घर में खुशी जद हो है, जद बाहर तै कोई साधन आंदा हो या फिर कोई सदस्य म्हारे में शामिल होंदा, कोई प्रोग्राम हो, खुशी होणी चाहिए। इब नया साधन लेणे खातर जाओ तो उस पर रोणा पड़ेगा, बाबू आपां ल्यावां कोनी। क्यों कोनी ल्याओ भाई? ल्यावेगा। इनका तो रोणा पड़ रहा सै, घर में किमे खुशी आ जा, जित्ते टांके बणिए, खसम नै भरे बिना तो पैंडा ए ना छोड़े। या के मना कहन थी, कोई गोली मारन थारे, ठीक सै? जी ट्रैक्टर आओ सो गाड़ी भी आ जाएगी, फिर तन्ने तो न्यू सोच राखी है ना। तेरी तो मन्ने न्यू लागे कोका यो है, मैं तो मुआ रहा हूँ तेरे सत्ती। रे कलजीभे, मन्ने तो दोनों एक सो, थारे मन में पाप जाग रहा है यो। बस रहण दे माँ, तू ही तो नाश करवावे है। रही कोख की बात माँ, कोख तो जन्म इसने लिया है, ना कि इसने, तू मेर उसकी लेण लाग रही सै। ए बेटी, हमने तो सारे बराबर सां, कोनी भेदभाव करते हम तो। भेदभाव करण लाग रहे बाबू, इससे तो बाइक भी दुआ दी, इब ट्रैक्टर दुआ ल्योगे, यू गाड़ी की कहवे। तो बाइक कढ़वाई जब कौन सा नाम लिखवाया था इस पर, ये इन खातर कढ़वाई, यो भी लेके जा है। कित जा है लेके नै? सुबेरे पहले तो ये खेत में जा ले सै, लेके कोड बस ले गया। तो खेत में नहीं जाओ, घरां बैठा रहे हो। अच्छा, यू घर ना बैठा रहे, यू ना जावे ड्यूटी पे। रही मोटरसाइकिल दूसरी इसकी। अरे डट जाओ, इब के कहन करोगे? ओ भाई, मेरे ऊपर दंदा बरसाने की कोई जरूरत नहीं है। मैं नहीं ल्यांदा साइकिल भी, ठीक है? मैं तो कोनी ल्यांदा। भाभी। काम करे तू ल्या। टैं ना करे, कौन जरूरत है? माँ, भाभी। गाड़ी ल्याण की कह, भाई कह दे, गाड़ी ले आओगा। हाँ, मैं आपे ले आऊंगा। फिर बात सुन लो, जो मेरा हिस्सा बनना है ना, वो मेरे ताईं दे दो। खेत में तो खेत दे दो, घर में तो घर दे दो, मन्ने घेर में तो घेर दे दो। मैं आपे ले आऊंगा, जो मन्ने चीज लेणी वा। भाई, कोई शुभ काम कर ले, रोला मचाना। तो हिस्सा वाली बात और भाई, ए बेटी दे देंगे हिस्सा, ले ले भाई, तेरा किमे तेरा बने सै वो। हाँ। क्या का दे देगा हिस्सा? किसका हिस्सा? तो कड़ाबाजी कोनी माचेगी? बेटा, जो हिस्सा मांगे सै ना, वो हिस्सा तेरे बाप का नाम सै। तेरा इस घर में कोई हिस्सा कोनी। क्यां तै? क्यां तै का के मतलब? क्यों हिस्सा कोनी माँ? तो रह लेते हैं कित्ते जाके। बा, कौन सा शास्त्र में लिख राखी है बात? अक जिसके जामे औलाद का हिस्सा कोनी होंदा, हैं? और वो तो ठीक सै, इसने मैं हिस्सा देण लाग रहा हूँ, आधा। देण लाग रहा है? और? क्यों, छोरा कोनी हो इस घर का? यो छोरा जितना ही था, इसकी माँ जिया कर दी। अरे बाप जीण लाग रहा, अरे माँ जिया रही है रे, थारे तो बात, थारे काला रे भीतर ले में। अच्छा, बाप तो दूसरी बन्नो लिया है, सरड़ देने से के दिन ना सदी तने। अरे। बेशरम है। एक भी आगे ना बोलदी, चूचा चुप रह जियाड़े। जिस टाइम पे मेरी बाण ने दम तोड़या ना, मेरे हाथां में तोड़या था, और उसने यो वचन दिया था, अक बेबे, मन्ने जाम्या है, अर तू पालेगी। अरे काले भीतर आला, मेरे तो मन में कोई फर्क कोनी था, तेरे भीतर में इतना फर्क है। और फर्क आणा चाहिए था, तो यो इसके भीतर में आणा चाहिए था। अरे तू तो इसके कोख का जाम्या होड़ है, तेरे भीतर में क्यूकर आ गया यो फर्क है? यो तेरे बारे में सोचा है, मेरा भाई घर बस गया, मिलजुल के रहवां। तू पाड़ तवाड़ी करवाण में बैठा सै भाई। किसने समझावे सै? कोनी समझाइयो। इस छोरे की के रीस करेगा और के इस बहू की करेगी या? कोनी कर सकती, इनकी तो पैरां की धूल भी कोनी है। माँ, मैं तो बस या बोल्या करती, न्यू ही बोलण लग गया था। मन्ने न्यू कोनी बेरा था ना, अक मौसी ने तेरे ताईं इसी इसी बात कह राखी थी। भाई प्रदीप, मैं कोनी हिस्सा लेंदा, अर मैं को न्यारा होंदा ने, मन्ने को रेल चाहिए ने, बस कट्ठे रह ल्यांगे। के बात? कट्ठे रह लेगा? रहण कौन देगा तन्ने आड़े? क्यां तै माँ? इस बात की खातर यो घर छोड़ना पड़ेगा तन्ने 6 महीना खातर। 6 महीना खातर? हाँ, जिब तेरा भाई याद आ जा, भाभी याद आ जा, अर माँ जामण वाली याद आ जा ना, जिब बता दिए, जिब माफी मिलेगी बेटा, इस बात की कोई माफी कोनी तन्ने। माँ, किसी बात करण लाग रही है तू? बेटा, इसे इसे माणस न्यूए सुधरया करे हैं, जो आंधी है, 4 दिन होए आई ने, अर उसके इशारा पे नाचण लाग रहा। अरे ये माँ बाप और भाभी भाई कोए कोनी। मेरी बात सुन ले माँ, या इसकी जीवन साथी है, और या इसकी जो बात बताओगी ना, तो इसका फर्ज बना है कि इसकी बात ना सुने और उस हिसाब से चले। तू बीच में ना बोले, तेरे ती कही किसी ने मेरी तो ना सुनी फिर तने। ठीक है बेटा। नाज ना खाता है, नहीं मेरा के गलत है, के ठीक सै। हाँ, तो फिर के गलत कही इसने, गाड़ी तो लेने की कही होगी यार। हिस्सा मांगा इसने। जा करता है। तन्ने मांगे कदे हिस्सा? सब मजबूर हो गया आदमी, के करे और है? भाभी, कह दिया छो छो में। बेटा। एक आधी गलती माफ भी हो जाया करे। ये फैसला मैं लूंगी, मेरा हक सै। जा भाई। तो जो हक की बात कर रहे हैं ना। सकड़ जाएगा। के बात है? रह जाएगा, के करा तो, जिसी औलाद तो भुगतनी पड़या करे। क्यों भुगतनी पड़या करे? जो ही सही बात करे वो तेरा नाम सै, और मूल ना देण दूं। लेके अपनी बन्नो ने और इस घर तै चल्या जा। खुद कमाओगा और पेट भरेगा इसका, जिद बेरा पाटेगा भाई के चीज सै अर घर के चीज होया करे। बिना सोचा समझा खाया नहीं बताई। चल ने, के सुणन लाग रहा सै? इसे तो कमावां सां, आप खा लेवांगे हम कमा के ने। जा, जा, बेरा पाटेगा वो तो कमाओगी जिद पसीना आवेगा, न्यूए ना कमाया जा। घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै। माँ, गलत करया तन्ने। ना भेज दिए। सही करे बेटा, अर या इसे लायक थी। जे छोटे बड़े की कदर ए ना जाणे, घर परिवार ने ना संभाल जाणे, उसने चूर चूर करना जाणे, तो उस बहू का के काम आड़े? बाबू करते टाल कोन जांदे। क्या? ना, अच्छा कोन लग्या करे नू। एक बात बता, तू तो लिया का के, हैं? अरे मैं 15,000 रुपये की नौकरी करूँ हूँ और उसमें घर खर्चा किस तरह चलेगा? ये वो ढूंढ लेना पड़ा किराए पे। फिर बिजली का 2-2.5 हजार का रूम आ जाएगा, के घणे लागेंगे उसमें? अच्छा, तेरी मौसी का छोरा का है, 2-2.5 हजार में आ जाएगा। मन्ने कोन बेरा, एक काम कर ले, सीधी पड़ी बात, चल थारा घर में चल लांगे। ठीक? पागल हो रहा के? ओड़ा घर जमाई रहवेगा, शर्म कोनी आंदी के? तू भी तो म्हारे घर में पड़ी थी इतना दिन, मन्ने तो कदे न्यू कही नहीं लगता घर में चल जा, हैं? फिर मेरा तो ससुराड़ सै, हर एक छोरी रहवे ससुराड़ में जाके, तो जमाई कोई ना रहा करे। फिर वो मेरा पीर सै, मेरी भी ससुराड़ है, मन्ने कोन बेरा, मैं सीधी पड़ी बात, ये 6 महीने दिए ना घर वाले ने, मैं थारा घर में बैठ के करूंगा, चल। पागल हो रहा सै के? जाके किते रूम ढूंढ ले, ओड़ा रवांगे। रूम ढूंढ ले, रूम ढूंढ ले, सच सिंपा जगह के। अरे, के मैं वो ढूंढ नहीं मिलेगा, इतना तो टेम काटांगे किसे ढाल। तो फिर कह नहीं सका था के, तेरी माँ ने काढे सां, ओड़ा हाथ पां जोड़ लेंदा, जरूरत था के घर में तै लिकड़ना? तू भी ओड़ा तो फुल करना चाल पड़ा। मैं न्यू कहूं सूं आड़े गुर्रे प्याऊंगा। हाँ, प्याओगा। ठीक है, मैं तेरी पैड़ियां चाल रहा था, और मन्ने तो माफी तो मैं तो तेरा ही भले की कहूँ थी, मन्ने कच्ची तरह बुरा चाह लिया। मन्ने कोन बेरा, चाल, बस में पड़ जा आगे ने, हाँ।